ल्यो भाई छोरे, बंजी जंपिंग करवा के आपणे नमन सर की एक डिमांड तो पूरी कर दी थी, पर डाकी ने एक और नई डिमांड धर दी। बोला, डैडी, वा कैंपिंग कोनी मानूं जो आपने ऋषिकेश में कराई थी। वो तो कैंप वाला एक होटल था, मन्ने तो आप रियल कैंपिंग करवा के ल्याओ, किते पहाड़ां का जंगलां में ले जाके, जड़ै भाई साबत रात शेर चीते बोलैं भाई, नीचे तो नाग गभेरे हांडैं। फेर थमने तो बेरा है ना, तो अपणा तो रहे ही नहीं व्लॉग में, आगे चाल के बताऊंगा कित के कैंपिंग कराई भाई। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। तड़के तड़क उठते भाई, चा पाणी पीते हाण बुआ जी ती प्लान बताते हैं। मखा, बुआ जी, ऐसे ऐसे कैंपिंग करांगे भाई, म्हारे साथ साहिल भी तैयार हो जाता है, पर बुआ जी के बैठ जाती है टेंशन। काफी देर तक समझाने के बाद भाई मान जाती है बुआ जी भी, साथ में फूफा जी भी मान जाते हैं। मखा जी, म्हारा झोला झंडा पैक करवा दे भाई, रोटी टूका पो दो म्हारे खातिर। बुआ जी ने बढ़िया आला ब्रेकफास्ट भाई करवा दिया, उसके बाद म्हारा परांठे बांध देती है भाई, साथ में चटनी चटनी बांध देती है, झोला झंडा पैक कर लेते हैं गाड़ी में। अब कर लेते हैं भाई हम लोग कैंपिंग के लिए निकलने की तैयारी। फिर ध्यान में आता, मखा भाई साहिल, कैंप तो अपणा धोरै एक है भाई, चाल डीकैथलॉन में चाल लांगे भाई, एक आधा टेंट और ले लेते हैं। अब साहिल ने बताए, बोल्या जी, एकला टेंट लिए तो काम कोन चालै, किमे ओढ़ण का लेणा पड़ैगा, किमे बिछाण का लेणा पड़ैगा, कोई पाणी का जुगाड़ लेणा पड़ेगा, कोई आग का जुगाड़ लेणा पड़ेगा। मखा भाई साहिल, पाणी का जुगाड़ और आग का जुगाड़ तो हम अपणा आप कर ल्यांगे, जंगल में तै लकड़ी लुकड़ी टोह ल्यावांगे, पर तेरी या बात जमा सही है भाई, ओढ़ण बिछाण का जुगाड़ करणा पड़ेगा। पहुंच जाते हैं डीकैथलॉन के अंदर भाई, जाते एक टेंट आला भाई मन्ने पकड़ लिया। मखा भाई, हम जावां, नए नए शिकारी बणे आं कैंपिंग करण के, बता दे के के सौदा चाहिएगा। अर भाई ने तो म्हारे आगै पूरा भानुमति का पिटारा खोल दिया। बोला जी, नीचे बिछाण खातर या चटाई ले लो भाई, 0 डिग्री तै नीचे टेम्परेचर होगा तो भी आपने गर्म राखेगी। उसके बाद एक चक्कू दिखाता है, बोला जी, इसकी कसूती तेज धार है भाई, इतनी तेज धार है, यो हड्डियां ने भी काट दे भाई, जैसे कोई खतरा होगा, कोई शेर चीता हमला करेगा तो काम आओगा आपके। भाई ने एक घड़ी टाइप की लाइट भी दिखाई, बोला जी, या लाइट 48 घंटे तक लगातार जलती रहे, उसके बाद सेल साल बदल लो, फिर आगे भी जले जागी। और भी कई छोटे मोटे आइटम दिखाता है भाई, सारे आइटम देखने के बाद मैं बताता हूँ। मखा भाई, ये आइटम तो सारे हम धर रहे हैं, पहले लेके आ रहे हैं, अर थारे तै सस्ते लेके आ रहे हैं। तू न्यू ज्ञान कर भाई, हमने ओढ़ण का अर बिछाण का जुगाड़ दिखा दे। फिर भाई ने एक बिस्तरा दिखाया, बोला जी, टेंट के अंदर यो बिछा लेणा। मखा यो कै रुपया का है? बोला 1000 का एक। एक खासियत बताता है इस गुदड़े की, बोला जी, पाणी पूणी पड़ जाएगा तो यो आल्ला कोनी हो। मखा भाई, यो आइटम तो ठीक बता दिया, दो तो ये गुदड़े दे दे, एक टेंट दे दे भाई, दो माणसां आला। एक टेंट तो हमने पाछे ही खरीद राख्या था भाई, जिसके अंदर तीन माणस आ जाते हैं, एक दो माणसां आला टेंट और ले लेते हैं भाई, दो टेंट हो जाते हैं। टेंट और बिस्तरे खरीदने के बाद भाई बुआ जी अर लुगाई बड़ जाते हैं भाई टी शर्ट टाशर्ट देखण खातर। मखा भाई, ये तो घणियां लाऊंगी, चाल नमन, आपां किमे बात करांगे इतने। आड़ै यो तो करड़ा स्वाद है डीकैथलॉन के अंदर भाई, अगर लुगाई पताई शॉपिंग करने बड़ जा तो माणस ने बोर होण की जरूरत नहीं भाई, कई ढाल के खेल थे आड़ै। मैं, नमन अर साहिल भाई खेल खेल ले गए, तब तक भाई लुगाई ने अपणी शॉपिंग कर ली थी। आ जाते बिलिंग काउंटर पे, बोला भाई साहब, इसमें गेर गेर के आप अपने आप बिलिंग कर लो। सारे आइटम गेर देते भाई, उनकी छाबड़ी में 5600 रुपया के आसपास के आइटम बन जाते भाई। पेमेंट करके ठा के अपने धर के ट्राली के अंदर निकल लेते, पहुंच जाते सीधे गाड़ी पे। बैठे पाछे गाड़ी में लुगाई पूछती है, बोला माणस कोई आइटम रह तो नहीं गया, कदे ओड़ै जाके दुखी होवां। मखा भाई, लुगाई, पहली बार करण लाग रहे यो काम भाई, करे पाछे आगे बेरा पटेगा। चलो मखा, लेकर राम का नाम भाई, इबकाल इबकाल तो देखी जागे भाई, सौदे सपटे धर के निकल लेते हैं भाई। बुआ जी को छोड़ना था रास्ते में कॉलेज में भाई, वहां पहुंच जाते हैं सीधे। यो कॉलेज म्हारा रास्ते में पड़ा था भाई, आड़ै अपणे फूफा जी की ड्यूटी लागी है टेम्परेरी भाई, शाम तक फूफा जी ने आड़ै रहणा था। बुआ जी ने म्हारे साथ शॉपिंग शापिंग करा दी थी। फेर न्यू बोली भाई, जाते हाण मन्ने थम फूफे धोरै छोड़ दियो, उसके बाद आगे लेकर जियो भाई। पहुंच जाते हैं प्यारे फूफा जी के पास। आड़ै आते भाई फूफा जी न्यू बोले भाई, बाळको चा पाणी पी लो और किमे मंगाणा हो तो वो मंगवा लो, कुछ खा पी लो। मखा ना जी, हम तो लेट होण लाग रहे, बुआ जी ने संभालो और हम चालां हां। अब हमारे फूफा जी पूछते रहे, बाळको, बोले कैंपिंग तो करोगे पर कोई एरिया तो चूज करया होगा, न्यू तो बता दो कड़ै सी कैंपिंग करोगे। मखा जी, प्लान तो म्हारा चकराता के आसपास कैंपिंग करण का है, बाकी देखी जा, जड़ै भी बढ़िया जगह मिल जाएगी ओड़ै ही कर द्यांगे। करके बुआ जी ने अर फूफा जी ने बाय बाय, निकल लेते हैं। रास्ते में अपणा साजन पायलट न्यू बोला जी, आपां ने कुहाड़िया लेणा पड़ेगा, लाकड़ी लुकड़ी खातर, कुहाड़िया इबकाल घरां ही भूल आए। रास्ते में पा जाते हैं एक दुकान लुहार भाई को, जाके बताते हैं, मखा भाई कुहाड़िया दे दे। भाई ने तीन चार ढाल के कुहाड़िया दिखा दी भाई, साजन ने कहा इसा कुहाड़ा छांट लिया। कुहाड़ा छांटने के बाद नंबर था भाई उसका बिंडा छांटने का, कई ढाल के बिंडे रिजेक्ट करने के बाद भाई आखिरी में एक बिंडा छांट्या अपणे साजन पायलट ने। अर आड़ै इस कुहाड़िया की दुकान पर जमा 10 साल का एक बाळक था भाई, कसूता एक्सपर्ट हो रहा था भाई, गद्दा गद रंदा मारै था भाई, एक मिनट में जमा बिंडा तैयार करके घाल दिया इसमें। पूछता हूँ बाळक से, मखा बेटा तने कै एक साल हो गए यो काम सीखदे ने? बोले अंकल, हम तो खानदानी लुहार हां, बस जिस दिन पैदा होया था उस दिन तै मेरे हाथ में ये औजार है। करवा के अपणा एक नंबर का कुहाड़िया सेट, निकल लेते हम लोग भाई। रास्ते में दिख जाता है एक पेट्रोल पंप, मखा भाई पहाड़ां का इसा ए भरोसा हो भाई, आगे पंप पावै ना पावै। साजन न्यू बोल्या जी, अपणी गाड़ी आधी भरी है तेल की। मखा कोई बात कोनी भाई, ठाडी ठुकवा लो, क्यों आट लाग गया, आगे पागे तो फिर भरवा लेंगे। जब भी हम किसी अनजान रास्ते पर जाओ भाई, अपणी तरफ तै पूरी तैयारी रखणी चाहिए भाई, खामखा का खतरा लेके भाई, ना पाओ पंप सो बात। करवा के अपणा तेल की टंकी फुल भाई, साहिल ने लगा दी एक नंबर के गाणे भाई, गाणे सुणते सुणते जाण लाग रहे थे भाई, आगे ती पहुंचे इतने बज जाते हैं 4, 4:30। टाइम हो लिया था अपणा साजन पायलट की चाय का, बोला जी इस तै आगे गाड़ी कोन चालै, मन्ने तो दिखणा ही बंद हो गया। पा जाता है रास्ते में एक चाय आला भाई, गाड़ी के मार लेते हैं ब्रेक अर माड़ी आगे ने चाल के देखा तो भाई आड़ै बरगद का कसूती ए बरबंटी लागे थी। जाते हमने भाई दूध में पत्ती का ऑर्डर दे दिया चार गिलासां का भाई, चार गिलास बणा के भाई छोरे ने ल्या भी दिए, माड़ी माड़ी भूख भी लाग रही थी भाई, साथ में फैन मंगा लेते हैं। फैन खाते मन्ने रुक्का मारा भाई साजन ती, मखा भाई साजन एक चा और मंगवा दिए। बोला जी पाछली मंगवाई आई थी, वा कड़ै गई? मखा भाई उसने तो फैन पी गया। हमने तो आड़े दो दो कप मार लिए चा के भाई, साथ में फैन फून खा लिए अर बाळकां ने मंगवा ली कोल्ड ड्रिंक भाई, उसके साथ दो तीन ढाल के लिफाफे खा लेते हैं। रिफ्रेशमेंट हो गया था एक नंबर का। मखा भाई चालां साजन, इब तो कोई जरूरत नहीं होगी। बोला ना जी, कोई जरूरत नहीं, बैठ के गाड़ी में निकल लेते आगे के सफर के लिए। आधा पौणा घंटा होया था हमने चालत्यां ने भाई, हमने एक नलका दिख जाता भाई, गदड़ गदड़ पाणी पड़ा था। मखा भाई साजन पाणी भर ल्यो भाई, अपणी सारी बोतल ठाडी ठोक ल्यो। प्लान तो बणा रहे थे हम कैंपिंग करण का भाई, पाणी का म्हारे धोरै कोई जुगाड़ नहीं था, जितनी भी बोतल बातल थी भाई सारी ठाडी ठोक के भाई गाड़ी ने भर लेते हैं। मखा लुगाई पॉइंट नोट कर ले भाई, आगे तै किते भी कैंपिंग करण चालांगे तो कम तै कम भाई 10 लीटर पाणी तो अपणे धोरै होणा ही चाहिए भाई, इकट्ठा एक जगह पर, बाकी हो बोतल। आड़ै लुगाई ने कह दी एक बहुत ही स्याणी बात, बोल्या माणस पहले गेड़े कोई भी आइटम परफेक्ट नहीं होता भाई, इबकाल कैंपिंग करांगे, जो जो कमी मिलेंगी उसने अगले गेड़े सुधारांगे। और न्यू हर बार कमी सुधारते सुधारते पांच चार गेड़ां में आपां परफेक्ट कैंपर बण जावांगे। न्यू बातचीत करते करते भाई कद में का चकराता आ जाता, हमने बेरा ही नहीं पड़ता। मखा भाई साजन गाड़ी ला ले एक बार पार्किंग में, सौदा सपटा ले आवां खाण पीण का। बड़ते चकराते की मार्केट में एक बहुत ही बढ़िया मशीन सी दिख जाती है। बोल्या जी प्लास्टिक की खाली बोतल मेरे अंदर डाल दो, मैं अपणे आप सुधार दूंगी इनने। मखा लुगाई या तो बढ़िया मशीन लगा राखी है भाई, या तो हर जगह पै होणी चाहिए भाई। प्लास्टिक की बोतल पाड़ खातर बहुत बड़ी सरदर्दी है भाई, पॉलिथीन अर ये पन्नी बीमारी है किसी भी जगह खातर भाई। लुगाई आड़े तै भाई दूध ले लेती है, ब्रेड ले लेती है, मक्खन ले लेती है भाई, और भी जो खाण पीण के सौदे थे, साग सब्जी वह भी ले लेती है। खाण पीण के सारे सौदे लेके हम लोग निकल लेते हैं भाई परफेक्ट सी जगह की तलाश में, जड़ै हम टेंट लगा पावां। टाइम हो लिया था लगभग 8 बजे का भाई, चौगरदे अंधेरा छा गया था। मखा भाई एक नंबर की जगह तो ठ्याव नहीं, पर जैसी भी ठ्याव की जरूर लावांगे टेंट आज। चालते चालते भाई पहाड़ी के कंठारा हमने एक जगह दिख जाती है भाई, जड़ै गाड़ी भी खड़ी कर सकां थे भाई, दोनों म्हारे टेंट भी लाग सके थे। मखा भाई साहिल कर दो काम ने, आड़ै ला ल्यो। टेंट टूंट लगाणे के बाद हम लोग निकल लेते हैं भाई लाकड़ी लुकड़ी ल्याण खातर। रास्ते मिल जाता है एक बहुत ही प्यारा सांप। मखा भाई संभल के रहियो आड़ै, ये तो पावै ही पावै। और लाकड़ियां की तो जंगल में मौज थी भाई, घणियां लाकड़ी ठा के ल्याते भाई, कुछ काटणी पीटणी पड़ी भाई, अपणा साजन पायलट समार देता कुहाड़िये के साथ। और इतणे में आ जाता अमेरिका तै फेसबुक आले भाइयां का फोन, बोल्या जी इस हफ्ते के अगले विनर हैं दीपक कुमार, मनीष कुमार, गगन कश्यप, शंकर सैनी, रवि, कार्तिक वर्मा, हिमांशु बालोट भाई। लाकड़ी लुकड़ी पाड़ के बाहर अपणे साजन ने भाई एक नंबर की बोनफायर तैयार कर दी थी भाई, दूसरी तरफ लुगाई ने भी चा तैयार कर दी। और कसूती सीळी बाळ चालण लाग रही थी भाई, टेम्परेचर था लगभग 12-13 डिग्री सेल्सियस। और इतणे कम टेम्परेचर की तैयारी करके हम आए नहीं थे। मखा लुगाई फटाफट जो खाया जा वो खा ले, फिर पकड़ ले खाटा, ना तो जुकाम बन सके है। खा के चा गेल्यां ब्रेड बड़ जाते हैं टेंटां में। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।